दोस्तों तव्हां ॾिसी रहिया आहियो कंप्यूटर नॉलेज इन सिंधी। मां आहियां तव्हांजो होस्ट अताउल्ला। दोस्तों पाण अॼोके वीडियो में पेज बॉर्डर जे बारे में पढ़ंदासीं त पेज बॉर्डर कीअं सेट कजे। दोस्तों वीडियो स्टार्ट करण खां पहिरीं मां तव्हांखे गुज़ारिश कंदो आहियां त तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो त जीअं असांजा ॿिया वीडियोज़ बि तव्हां ॾे ईंदा रहनि ऐं तव्हां कंप्यूटर जी बेसिक नॉलेज हासिल करे सघो। तव्हां ही असांजो चैनल ॾिसी करे चैनल तां वीडियोज़ ॾिसी करे उम्मीद थो कयां त तव्हां पंहिंजे रोज़गार करण जहिड़ा थी वेंदव। असांजे वीडियोज़ में तव्हां घणो कुझु हासिल कंदव ऐं तव्हां पंहिंजो कोई बि रोज़गार करे सघो था। ख़ासि तौर ते कंप्यूटर जे हवाले सां तव्हां किथे कंपोज़िंग जो कमु करे सघो था। दोस्तों अचो पाण अॼोके टॉपिक खे पढ़ूं। दोस्तों पाण डिज़ाइनिंग ते क्लिक कंदासीं। डिज़ाइनिंग ते क्लिक करण खां पोइ पेज बॉर्डर ते क्लिक कंदासीं। पेज बॉर्डर ते क्लिक करण सां ही पेज बॉर्डर जा ऑप्शन आहिनि। ये मुख़्तलिफ़ लकीरूं आहिनि। लकीर जा मुख़्तलिफ़ ऑप्शन मौजूदु आहिनि। कंहिं बि लकीर सां क्लिक कंदासीं उन खां पोइ हुनजो कलर जेको आहे जेके कलर ॾियणु चाहियूं त हितां पाण कलर खणी सघूं था। ब्लैक कलर खणूं या कोई ॿियो कलर खणूं। उन खां पोइ विड्थ आहे, हिन विड्थ असां घटि वधि रखी सघूं था जेका विड्थ रखणु चाहियूं। उन खां पोइ जेकॾहिं ही सां मुख़्तलिफ़ आर्ट्स आहिनि, जेकॾहिं तव्हां आर्ट कोई खणणु चाहियूं त उहो बि तव्हां सिलेक्ट करे सघो था। उन खां पुछे थो होल डॉक्यूमेंट खे या सिर्फ़ु सेक्शन खे। जेकर तव्हां कोई सेक्शन सिलेक्ट कयो उनखे ॾेई सघो था या होल डॉक्यूमेंट सॼे होल डॉक्यूमेंट खे बि ॾेई सघो था। इहे असांजो बॉर्डर अची वियो। उन खां पोइ असां ओके ते क्लिक कंदासीं। ॾिसो तव्हां त असांजो पेज खे बॉर्डर अची वियो। दोस्तों उमेद थी कजे तव्हां अॼोके वीडियो में पेज खे बॉर्डर ॾियणु सिखिया हूंदा ऐं असांजो चैनल ॾिसंदा रहो ऐं सब्सक्राइब कयो असांजे चैनल खे।